हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। महासमुंद पिथौरा के सांकरा थाना क्षेत्र ग्राम भतकुंदा म स्कूल जाए के रस्ता बरसात के दिन म चिखला ले हे भराए, जेमा रोजाना स्कूल जाए बर लइकन हे मजबूर। शिकायत के बाद भी समस्या दूर नइ होए म आक्रोशित लइकन माता-पिता के संग कर दिहिन चक्का जाम। पुलिस के संग तहसीलदार ग्रामीण ल समझाए म जुटिस। जांजगीर चांपा के एनएसयूआई जिला अध्यक्ष अंकित सिसोदिया के खिलाफ आरोप हे के नाबालिग स्कूली छात्रा ल करथे परेशान। छात्रा स्कूल जाथे त वो करथे पीछा अउ फोन म करथे परेशान, जेकर बाद पीड़िता ह परिवार के संग कराइस एफआईआर दर्ज। अकलतरा पुलिस ह अंकित सिसोदिया के खिलाफ करिस एफआईआर दर्ज। ओडिशा ले गांजा लेके रायपुर जावत दू आरोपी ल पकड़े म बालोद पुलिस ह पाए हे कामयाबी। होंडा कार ले 5,65,000 के गांजा करिस जब्त। पुरूर पुलिस ह आरोपी ओडिशा के शिवाजी गोंड़ अउ धमतरी के बोरई घुटकेल निवासी विकेश्वर यादव ल गिरफ्तार कर भेजिस जेल। जांजगीर चांपा जिला के ग्राम कोसमंदा चांपा म रहइया महिला कोरबा कोसाबाड़ी म संचालित न्यू कोरबा हॉस्पिटल म प्रसव बर आए रहिस, जिहां महिला अउ गर्भस्थ शिशु के मौत के बाद परिजन मन डॉक्टर के करिस जमके पिटाई। पुलिस ह परिजन ल समझाइस, जेकर बाद परिजन मन डॉक्टर ले मांगिस माफी। बेमेतरा के थान खमरिया थाना इलाका म गांव चुहका के डोटू नाला म नहाए बर गए रहिन दू बच्ची। नहाए के दौरान तेज धार म बोहाए लगिन। उहें गौठान म काम करत 15 साल के सीताराम यादव देखिस त तेज धार म कूद के बचाइस एक बच्ची के जान, दूसर लड़की के होइस मौत। कोरबा रेलवे स्टेशन म बड़े संख्या म पहुंचे लोको पायलट मन जमके मचाइन हंगामा। लोको पायलट मन दूसर जगह म रेस्ट रूम खोले जाए ले रहिन नाराज। मामला ल लेके लोको पायलट मन स्टेशन म करिन जमके हंगामा। पिता ह लात से मार मार के करिस मासूम बेटी के हत्या। घटना ल छुपाए बर मां भी दिहिस पिता के साथ। मां बाप मिल के मासूम के लाश नदिया म फेंकिन। लाश फेंके के बाद थाना म लिखाइन गुमशुदगी के झूठा रिपोर्ट। आरोपी मां बाप कमलेश्वरपुर पुलिस के गिरफ्त म। जांजगीर चांपा जिला के डीबी पावर लिमिटेड के अधिग्रहण करही अडानी ग्रुप। 600 मेगावाट के दू यूनिट के करही अधिग्रहण। अडानी ग्रुप ह एला खरीदे के करिस घोषणा। अउ जशपुर के दुलदुला रेंज के हल्दीमुंडा गांव म बाइक सवार मन ऊपर हाथी दल मन करिन हमला। हमला म बाइक सवार युवक ललित कुमार के मौत।